मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सदैव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सदैव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सदैव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सदैव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सदैव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सदैव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं
जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयङ्करं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयङ्करं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयङ्करं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयङ्करं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयङ्करं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयङ्करं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं
जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं
जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयङ्करं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयङ्करं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयङ्करं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयङ्करं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयङ्करं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयङ्करं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं
जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं
जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं
जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं
जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं
जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहकरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं
जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयग्रहरं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं
जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयङ्करं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयङ्करं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्। मनोजवं मारुतितुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। भजे विशेषसुन्दरं समस्तपापखण्डनं स्वभावचित्तरञ्जनं सतेव रामदूतकं जटाकलापशोभितं समस्तलोकपूजितं सदा रामप्रियं भजामि भक्तवत्सलं हरिं। लङ्कादहन्तमुग्ररूपं दानवानं भयङ्करं सीताशोकविनाशनं रामदूतं नमाम्यहं। गदायुद्धधरं वीरं महाबलपराक्रमं भक्तानां भयहरं वन्दे मारुतितात्मजम्।